हंसना हंसना बस यही बातों से अपने मुँह करता नहीं, मरने से मैं कभी डरता नहीं। हे बादशाह, हे बादशाह, बादशाह, हे बादशाह। आशिक हूँ मैं काबिल हूँ, सबके दिलों में शामिल हूँ, सबको नचाऊं। আজকে আর 30টা হইতে পারলাম না রে, কন্ট্রিবিউশনের দুঃখে আমি আজকে কন্ট্রিবিউশন ছাড়াই আজকে কিছুই হতে পারলাম না। গাইস, যার যা কিছু আছে কন্ট্রিবিউট করো, আর 2 মিনিট বাকি আছে, যদি থাকে নসিবে আপনা আপনি আসিবে। না বিন্দি ছিল, খুলে ফেলছি। सबके हंसाना बस यही मेरा कसूर, बातों से अपने मुँह करता नहीं, मरने से मैं कभी